आती है पर डाब ऐं एहसास जे ॻोड़े डाब ऐं एहसास जी ॻूढ़ी अख जी ॾिसंदे ख़यालनि जी खंबाणी में लफ़्ज़नि जा ॻोड़ा फसाए वक़्त खे वॾे वाक़े ॿुधाईंदे उस्ताद चवे थो ॻोठ सॼे में ॻाल्हि भुली वई ॻोठ सॼे में ॻाल्हि भुली वई सूं नई सामाणी आहे जेॾां केॾां झार वधी वई अख हुनजी खाबाणी आहे तबकाती अणबराबरी जे लामारा ॾींदड़ इजनि लाइ लफ़्ज़नि जा ॼाण ॻोहींदड़ उस्ताद जी ऐं कंवर जो आवाज़ ऐं आलाप बणिजी लूह लूह में महफ़ूम बणिजी खुपी वियो आहे उस्ताद बुखारी सां संदम लेख वेठ सिंधू कंदी ते साहतकारनि जे शहर ऐं मोहन कल्पना जे आशियाने कोटड़ी में हिकु अदबी मेड़ाके में थी बुगुरो निमल बुत सोचम तई उस्ताद बुखारी है सादो लिबास सादी बोली सभा में सभा जाई न कुर्सिन मान जी आस न पान मञाइण जी हाय घोड़ा बस फिक्र ऐं ज़िक्र मली मारू सूं ऐं सिंध अखरनि ऐं लफ़्ज़नि जो जड़ाव कीअं ॼण तशबीहूं इस्तारा ऐं तजनीस सन दर जूं गोलियूं हुजनि ख़यालनि जी उॾाम ऐं पुख़्तगी में ज़िंदगी जा मिड़ोई मयार आपे जे मापे खां आजा ॿियनि कान जीअण जा गस ऐं दस्त ॾसे रहिया हुजनि आज़ादीअ जी जंग जो जोटींदड़ ही मुजाहिद हथ ऐं हथियार बणिजी हीरनि खे दिलदारी ऐं धारियुनि दूतनि लाइ ललकार बणियल आहे तहज़ीब सकाफ़त इल्म ऐं अदब सनद फन ऐं फ़िक्र जे शेल्फ में इहे सिंगारियल जी लाइब्रेरी में किताब ऐं किताबनि में गुलाब प्रीत जी हिन परचारी पंहिंजी मिड़ोई जमात ज़हन ऐं दिलनि में सच सूं सिक ऐं सञा जा ॾिया ॿारिया आहिनि त जीअं कॾहिं त हिन ऊंदाह खंड ते सोजरो आज़ादी जे सुपननि जी साबिया बणिजी उभरे त जीअं सिंध ऐं सिंध वासियुनि जा समूरा दर्द पाछा बणिजी अलूप थी वञनि उस्ताद बुखारी उस्ताद थी उस्ताद बणिजी ऐं उस्ताद रही ज़हननि ते जागरता जी खेड़ी आहे प्रीत ऐं पाबो जा तिज चकिया आहिनि आस निराज जे लान चाहनि खे मोह ॾींदे मुनाफ़िकनि सां मुआनो अटकाईंदे मींहं जे खरनि खे विराटनी पाए अंदर जे कुझनि जा गाह गाया आहिनि वेरी वाचूड़नि खे वावरींदे वाइन जा बदलाव संदसि महानता ऐं मनता पाण मञाए रहिया आहिनि असां ऐं अवां चाहियूं या न चाहियूं पर जेको माण्हू भोगे थो पाण अर्पे थो उन लाइ ऐं उन ते लिखण सां कलम बेकाबू थी ख़्यालनि जे कोठनि ते टोड़ू पाइण लॻे थो माण्हू जो कौल ऐं फ़ैल माण्हू खे ज़िंदा रखे थो ऐं माण्हू को अर्पे थो धनवान आहे सिंध धरती जंहिं अहिड़नि माहिरनि खे जनम ॾिनो भागवंद आहे उहा क़ौम जंहिंखे उस्ताद जहिड़ा अमुल मानिक मिलिया आहिनि हर दिल में धड़कनर हर मनवासी उस्ताद बुखारी जे लबड़नि ते राबेल जियां चिड़ियल सदियुनि जा ख्वाब नेठ त सादिया जी काक माणींदा ऐं वक़्तु तूं सदियुनि जा केतिरा ई काफ़िला छो न काथे अची समाज भंडार जे कुननि में घिरियल छो न हुजनि पर जिन जा देरा लोक गीतनि जियां माण्हुनि जे मन ते वसियल ऐं वासियल हुजनि जिन जा पंध कारूंजर जे पाणनि खे लताड़े पार पुगा हुजनि हा जिन जा अक्स कींजर ऐं मंचर जे चर ते उघाड़ी पुठी तुरगनड़ ॿारनि जे गीतनि में पसजनि ऐं
उस्ताद सेटेलाइट न्यूट्रिशन कंप्यूटर ऐं मीडिया ट्रायल जे हिन ओछे ओपरे राज में भी सच जो नारो बुलंद कंदड़ मंसूर बणजी सूरी सज़ावार थियण लाइ आतो आहे। शाह इनायत जी जलायल जोत ऐं हवाउनि जी होड़ खां बचाईंदे लतीफ़ जो ही सैकड़ो रात जे एफिल टावर ते भी वडवा के चई रहियो आहे, अखबारनि में जो रोज निबेरी थो, अखबारनि में जो रोज निबेरी थो, सिंधु धरती अधेरी का बकरी नाहे। अखबारनि में जो रोज निबेरी थो, सिंधु धरती अधेरी का बकरी नाहे। धड़ अध थींदा बेटू, सिंध जे दुश्मन खे चवे थो बेटू देश न अध थींदो, देश वंडायूं ही का हट जी वखरी नाहे। पोइ भला ऐं मौत तूं हिन मोड़ खे मारे सघंदे जे सिंधियुनि ऐं सिंधी ॿोली खे नीरनि ऐं कोटनि मां आज़ाद करण लाइ पाण भोगियो हुजे। नूरी ऐं नारी जोगीअड़ा जहान में, नूरी ऐं नारी जोगीअड़ा जहान में बरी जिन पारी ऐं न जीअंदी उनरी। जेकॾहिं इजाज़त हुजे त मुंहिंजो हिकिड़ो नज़्म आहे, अञा त सिंध पई भरे, तव्हांखे ॿुधायां। जे वक़्तु काफ़ी थी चुको आहे, तव्हांजी बर्दाश्त खे विदाद आहे। नज़्म जो उनवान आहे अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे, अञा त दर्द पिया ढगनि लहू तिने मंझा रगुनि, अञा त दर्द पिया ढगनि लहू तिने मंझा रगनि, ठगियो आहे वक़्त जे ठगनि, लुटियो अथनि ज़रे ज़रे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। ही काफ़िला हू काफ़िला किथे तिनी जा भरजला। असां जेके नाइट पार्टियूं ऐं टोलनि में विराइजी विया आहियूं, उन जे लाइ ही काफ़िला हू काफ़िला किथे तिनी जा भरजला, लुड़िया पखा सड़िया सला, दुखी त दुख पई डरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। समुंड जी छोली उते, समुंड जी छोली उते, माउ जी लोली उते, समुंड जी छोली उते, माउ जी लोली उते, को नाव कंहिं गोली उते, टाणो कोई न टरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। वढजन पया हित डार डार, वढजन पया हित डार डार, कन ते लीरूं तार तार, अबान देश जाई बार, सांगिन खां सुख थियो परे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। सड़न पिया सिर सीर ते, सड़न पिया सिर सीर ते, पहिरों लॻो आहे हीर ते, ज़ंजीर पियाइन वीर ते, का नाव जर कीअं तरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। का बख्तावर भेण किथ, का बख्तावर भेण किथ, सखी मुंहिंजी सेण किथ, खाटू बाई खेण किथ, चयो थे रोई अॼु करे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। आघाव जी घटा हिते, आघाव जी घटा हिते, रुगो आहिनि डटा हिते, आघाव जी घटा हिते, रुगो आहिनि डटा हिते, न नौकरियूं सका हिते, आघाव जी घटा हिते, रुगो आहिनि सका हिते, रुगो आहिनि डटा हिते, न नौकरियूं सका हिते, दर्दनि जी गोड़ में डरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। चवनि पिया त माठ कर, चवनि पिया त माठ कर, जहिड़े संदान साठ कर, चवनि पिया त माठ कर, जहिड़े संदान साठ कर, विची तकाई वाट कर, जले तो हाँ की खरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। चारण चारण चंग चोर तूं, चारण चंग चोर तूं, डूंगर दुखन जा डोर तूं, कहर जी काक कोर तूं, चंदन चांगो शर चरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। जली जहान आगा,
जली जहान आगा भोगण भला छो भागा। जली जहान आगा भोगण भला छो भागा, थाना ऐं जेल मागा। हिन जर पियो हर को जरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। अजोत थियो आ परे, अटे सवाब की सरे। अजोत थियो आ परे, अटे सवाब की सरे। लटे लए दुआ घुरे, मान का महंगाई मरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। घटा के कंहिं घुटो ॾिनो, घटा के कंहिं घुटो ॾिनो, दुहात जी मंडल वियो, मंज़िल पतो आ गुम थियो, ईंदड़ की मां विदा वरे, अञा त सिंध पई भरे। ही लुड़क पंहिंजे नेण जा, ही लुड़क पंहिंजे नेण जा, सोमा 88 सेण जा। ही लुड़क पंहिंजे नेण जा, सोमा 88 सेण जा, ओन्यान अहिड़ा वेण जा। अरे ओपरन अरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। रुना जे रात मोर थे, रुना जे रात मोर थे, हकारुं जर्जी कोर ते, बंदूक जे ते बोर ते, रड़ियो त दिल पई रड़े, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। सरूप रूप लोप जा, सरूप रूप लोप जा, बरन थरन ते ठोप जा, 21 सदी ते टोप जा। सरूप रूप लोप जा, बरन थरन ते ठोप जा, 21 सदी ते टोप जा। ॾिस सूंघा पई करे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। आसोन म्याणी शोक ते, आसोन म्याणी शोक ते, वेसा न रहियो लोक ते, ऊंदड़ हर कंहिं झोप ते। न ध्यान कोई थो धरे, अञा त सिंध पई भरे। ॾिस माग पिया मीसारजन, ॾिस माग पिया मीसारजन। इहे असांजा जेका वरसा आहिनि, मोहन दड़ो आहे या ॿिया असांजा जेके माग आहिनि, उहे ख़तमु पिया थियनि, असांजो वजूद मीसारजी रहियो आहे। ॾिस माग पिया मीसारजन, कोठनि ते पूंजूं मारजन, धारिया घरनि में धारजन। ॾिस माग पिया मीसारजन, कोठनि ते पूंजूं मारजन, धारिया घरनि में धारजन। कारी का कांध की करे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। कलम न कंहिंजे हथ किताब, कलम न कंहिंजे हथ किताब, चिड़ियान अमन जा गुलाब, लिलाट जा लुटियाट ख्वाब, चयो ते रोई सोजरे, अञा त सिंध पई भरे। निमन अंबन जे बूर ते, निमन अंबन जे बूर ते, तलूर जे हातूर ते, सखी सिंधुअ जे पूर ते, गोरी घड़ा की भरे, अञा त सिंध पई भरे, अञा सिंध पई भरे। ॿे ॾात सांता ऐं मात मात माता, ॿे ॾात सांता ऐं मात मात माता, न सजजी का लाटा, न ईद कई गंजे करे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। अॼु वक़्तु आयो आवरो, अॼु वक़्तु आयो आवरो, न ॾाढ खां हीरो, हकेच खां काहेसरो, पप्पा जा झोल भई, अञा सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। गीत ज़ेब प्यार जा, गीत ज़ेब प्यार जा, कींग कंहिं त ॾार जा। गीत ज़ेब प्यार जा, कींग कंहिं त ॾार जा, उहे त कंहिं वीचार जा। लिख सवान मूं सरे, अञा त सिंध पई भरे, अञा त सिंध पई भरे। अञा त सिंध पई भरे। ये खूबसूरत पेश कयो ज़ेब निज़ामानी साहब आहे। हाणे आउं गुज़ारिश असांजे जे नाम्यारे फनकार महिमान फनकार उस्ताद अब्दुल गफूर सुमरे साहब असांजे दोस्त खे कुझु ॿुधायो। उस्ताद अब्दुल गफूर सुमरे तव्हांजी ताड़ियूं। वो खाली पई है। मशहूर राइटर
खलील ब्रान जो कोल है मूसीकी रूहन जी बोली है मूसीकी रूहन जी बोली है हिन जो आवाज़ उन चिरली हीर वांगुरु आहे जेका साज़ जे तारुनि खे प्यार सां वॼंदी आहे जॾहिं मूसीकी असांजे एहसासनि जो दर खड़काए थी त उन सां असां जूं माज़ीअ जूं दिलि में दफ़न थियल यादूं ॿीहर ताज़ियूं थी पवंदियूं आहिनि तो हे जेके बि अहिड़ी दोस्त आया आहिनि ऐं आउं बि इहा कोशिशि कंदुसि त तव्हांजे दिलि में जेके माज़ीअ जूं यादूं दफ़न थियल आहिनि तंहिंखे संगीत जे ख़ूबसूरत मुर्खनि सां ताज़ो कजे अर्ज़ी आहे त मुंहिंजी तबियत सही कोन्हे ऐं पहिरियों दफ़ो थो ॻायां ऐं टेलीग्राम ते शायदि कंहिं ॿिए जे प्रोग्राम में न वञिजे आहे जेकॾहिं उस्ताद जी वरसी न हुजे आहे
आहिनि कबीर भगत ऐं भिटाई। भिटाई ऐं कबीर जो पंहिंजे पंहिंजे महबूब जे लाइ कहिड़ो कहिड़ो रहियो आहे उहो ॾाढा ख़ूबसूरत शेर ॿुधण जहिड़ा आहिनि। दुखे न तेरे पग ए मुझा महबूबा मुझे नेणनि जे मथां पेर ॾेई आस्ते आस्ते हल जी मुझियूं चुंबड़ियूं न छिंबजनि ऐं तुंहिंजा पेर न ॾुखी पवनि। भिटाई चयोसि त कबीर तूं केरु थींदो आहे जे महबूब खे चई थो त आस्ते हल। चवे केरु त हो या हल हबीब तूं पिंपड़नि मथां पेर छॾ छिभण जी है त साजन सवला थी घुमनि। पवन जे मोटन तपूया के मलाइक लगा
लगो ठीक गुथो को कोने को मरे प्यो को बरे प्यो को भरे प्यो को मरे प्यो को बरे प्यो को भरे प्यो तुझे पारे में सजियात सुतो को कोने उस्ताद बुखारी के तखनी दफन करियो धरती मगर धार इहो थींदो जलुक समूरा खपाए वेठासी छठिय जो नाम असांजो अलाए कहिड़ो वो जो बिरहुद बज़मी सदाए वेठासी इंसान ते ईमान रखी चंगु खणिया काबे जो परस्तार नकाशी जो तलबगार सब दीन धर्म ठाह ठगिया जाल मथो खाओ तू आओ हली आओ हली आओ हली महबूब मौजूदी मस्ती नथी पवे संजीदगी लखन जी संजीदगी लखन जी सती नथी पवे महबूब मौजूदी महबूब मौजूदी मस्ती नथी पवे संजीदगी लखन जी संजीदगी लखन जी सती नथी पवे महबूब मौजूदी महबूब मौजूदी मस्ती नथी पवे
नजर नजर से मिलाए जवाब दे साकी। जोड़े न सके
छॾियां सभु सांग कंदा कोह निमाज़ खे सूफ़ी रंग जो कलाम गज़ल ताईं छॾियां सभु सांग ओ कंदा कोह निमाज़ खे जेॾां आलम आसरो तेॾां कन तांग लाहू की बेलांग अदम खां अॻे विया कुफर इस्लाम में था भरल विदा पेर एक हिंदू ॿियो मुसलमान टियों विच विधाऊं वेर कंधनि ऊंदहि न लहे तंहिंखे सच चवंदो केर रोहिल अलाह पीरीअ जी जांझड़ी ॾिठोसीं घेर त रब मिड़नी मां हिकिड़ो जंहिंमें अंधु नाही फेर छा काॾे कंदी पेर जा सुती काबतुल्लाह में ॾाढो ख़ूबसूरत शेर आहे मूंखे इश्क मिजाज़ राह ॾेखारी हक़ जी ला इलाहा इल्लल्लाह चितो चई आवाज़ तालिब वजन तलब मां सिक संदाई साज़ माण्हू पढ़ल निमाज़ां त सजण खे सजदा करियां है तू आप अल्लाह है तू आप अल्लाह है तू आप अल्लाह तुझा कोई नहीं है तुझा कोई नहीं तुझा कोई नहीं है तुझा कोई नहीं है तू आप अल्लाह है तू आप अल्लाह आप अल्लाह आप ज़कात सौं सलात आज़ान भी तू मेरा धर्म भी तू मेरा धर्म भी तू मेरा कर्म भी तू मेरा शान भी तू
बाब भी तू मेरे सूरां दा सामान भी तू मेरा हुस्न ते भाग सुहाग भी तू मेरा वक्त ते नाम निशान भी तू मेरा काबा किबला मस्जिद मिंबर मुसहफ ते कुरान भी तू है मुसहफ ते कुरान मेरा मुर्शिद हादी की तरीकत शेख हवायत दान भी तू मेरा मेरी कजल मुसाब सुर्खी पीड़ा पान भी तू जे यार परील कबूल करे तो सरकार भी तू सुल्तान संगम रूह रबाब सिक्के जो कहे सुरे सौरपा तो न कयम वरी दो दफा तोड़े छजम शौक सां पी तुम कॾहिं वरी मुंह कॾहिं मोड़े छजम ना साहब कान कुछ मुझे गुनाहन जो हिसाब से सभई सागर अंदर हिक हिक करे बोड़े छॾियो नक्श पाए या रखे जित जित वेही रहियम सब बाजार सिरी वया ऐं खुब उते खोड़े छॾियम कुछ नथी मूंखां कमाई पर रुगो हाला हिते हिक यार जी तस्वीर पंहिंजे जे अंदर जोड़े छॾियम मट मट मधुबियो अचल दुरुस दुकान ते कंध कबूल कयो
गरम थियो आहे। ही राग भैरवी मां आया जो मां तव्हांखे वध थो ॿुधायां। भैरवी जो तव्हांखे मां सफ़र थो ॿुधायां। भैरवी ही असुल मिस्र जी रागणी आहे ऐं ही मुख़्तलिफ़ मुल्कनि में कहिड़नि अंदाज़नि सां थी ॻाई वञे। अहिड़ो मिस्र शक्ल कुनल दिया हिंदुस्तान रंगी को नारंगी कहे जले दूध को खोया रंगी को नारंगी कहे जले दूध को खोया ऐसी हालत जग की देख कबीरा रोया। सुखा सब संसार खावे और सोवे, सुखा सब संसार खावे और सोए, दुखिया दास कबीर जागे और रोवे। सिंध जैसे उस्ताद बाबा मंसूर अली खान हिकिड़ो भैरवी खे नओं रंग ख़ासि करे उस्ताद
मशहूर बदल आया है महफिलन जो कदम कदम ते हुजूम मिलंदा नजर नजर में शराब खाना कदम